राजभवन के कर्मचारी के आकस्मिक निधन ऊपर राज्यपाल ह दिवंगत कर्मचारी ल दीन हवे श्रद्धांजलि। राजभवन सचिवालय के जम्मो कर्मचारी मन ह घलो करिन हवे ओला सुरता। राजभवन में काम करने वाला एक कर्मचारी के आकस्मिक निधन के मौका में राज्यपाल रामेन डेका डहार ले सचिवालय के अन्य अधिकारी कर्मचारी मन के संग में मिलके दिवंगत कर्मचारी ला श्रद्धांजलि दे गिस। ये मौका में राज्यपाल ह किहिन कि ओ कर्मचारी के कामकाज भले ही एक सीमित दायरा में रहिथे, लेकिन हर कर्मचारी के योगदान एक बराबर महत्व रखथे। उनकर कहना रहिस हे कि कर्मचारी के आकस्मिक निधन से सचिवालय के कामकाज में निश्चित रूप से एक महत्वपूर्ण कड़ी ह टूट गए हे। उनकर कहना रहिस हे कि दिवंगत कर्मचारी के बचे हुए काम ला उनकर से प्रेरणा लेकर के पूरा करना हम सबकी जिम्मेदारी हे। यही उनकर प्रति सच्चा श्रद्धांजलि होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।